दोस्तों, मैं पूजा जौनप्री आप लोग के सामने एक देवी माँ का पचरा लेकर आई हूँ। प्लीज़ हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब जरूर करना और हमारे चैनल को बराबर देखें। आदि की रतिया मैया नादे पूरवटवा हो सबेरवा होते ना, हो सबेरवा होते ना, फूलवा भगले का चेनार हो सबेरवा होते ना, फूलवा फूले का चेनार हो सबेरवा होते ना। गलिया की गलिया गिरली मालिनिया की के नालई है ना, हो की के नालई है ना, हमरे डेलरी के फुलवा हो की के नालई है ना, हमरे डेलरी के फुलवा हो की के नालई है ना। अपने मंदिर वह पुकारे शीतला मैया हो कि हमारे बैना, हो कि हमारे बैना, तोहरे डेलरी के फुलवा हो कि हमारे बैना, तोहरे डेलरी के फुलवा हो कि हमारे बैना। ताजा ताजा फुलवा मैया तोड़ के चढ़ई बई हो कि बासी फुलवाना, हो कि बासी फुलवाना, बई बासे के डलरिया हो कि बासी फुलवाना, रखबई बासे के डलरिया हो कि बासी फुलवाना। आदि की रतिया मैया नाधे पूरवटवा हो सबेरवा होते ना, हो सबेरवा होते ना, फुलवा भौले का चेनार हो सबेरवा होते ना, फुलवा फूले का चेनार हो सबेरवा होते ना। गलिया की गलिया मैया घोयली मालिनिया हो कि के लई है ना, हो कि के ना लई है ना, हमरे डेलरी के फुलवा हो कि के ना लई है ना, हमरे डेलरी के फुलवा हो कि के ना लई है ना। अपने मंदिर उकारे सातौ बहिनी हो कि हमारे बैना, हो कि हमारे बैना, तोहरे डेलरी के फुलवा हो कि हमारे बैना, तोहरे डेलरी के फुलवा हो कि हमारे बैना। ताजा ताजा फुलवा मैया तोहा के चढ़ई बई हो कि बासी फुलवाना, हो कि बासी फुलवाना, रखबई बासे के डेलरिया हो कि बासी फुलवाना, रखबई बासे के डेलरिया हो कि बासी